ਮਾਨੋ ਪਬਲਿਕ ਸਕੂਲ ਵੱਲੋਂ ਵਿਦਿਆਰਥੀਆਂ ਦੇ ਡਾਂਸ ਐਂਡ ਪੰਗੜਾ ਫੈਸਟੀਵਲ ਦਾ ਆਯੋਜਨ ਚੇਅਰਮੈਨ ਕੇ ਆਰ ਮਹੇਸ਼ਵਰੀ ਦੀ ਅਗਵਾਈ ਹੇਠ ਸਕੂਲ ਵਿਖੇ ਕੀਤਾ ਗਿਆ। ਇਸ ਮੌਕੇ ਵਿਧਾਇਕ ਡਾਕਟਰ ਕੁਮਰ ਵਿਜੇ ਪ੍ਰਤਾਪ ਸਿੰਘ ਮੁੱਖ ਮਹਿਮਾਨ ਵਜੋਂ ਪੁੱਜੇ ਅਤੇ ਚੇਅਰਮੈਨ ਸਪੋਰਟ ਸੈੱਲ ਪੰਜਾਬ ਪ੍ਰਮੋਤ ਪਾਰਟੀਆ ਉਚੇਚੇ ਤੌਰ ਤੇ ਵਿਸ਼ੇਸ਼ ਮਹਿਮਾਨ ਵਜੋਂ ਪੁੱਜੇ। ਸਕੂਲ ਦੇ ਚੇਅਰਮੈਨ ਕੇ ਆਰ ਮਹੇਸ਼ਵਰੀ ਅਤੇ ਟਰਸਟੀ ਵੀ ਕੇ ਖੰਨਾ ਵੱਲੋਂ ਉਨ੍ਹਾਂ ਦਾ ਸਵਾਗਤ ਕੀਤਾ ਗਿਆ। ਇਸ ਦੌਰਾਨ ਸਕੂਲ ਦੇ ਵਿਦਿਆਰਥੀਆਂ ਵੱਲੋਂ ਗੜਬਤੀ ਮਹਾਰਾਜ ਜੀ ਦੀ ਆਰਾਧਨਾ ਨਾਲ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਦੀ ਸ਼ੁਰੂਆਤ ਕੀਤੀ ਗਈ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਵਕ ਵਕ ਗੀਤਾ ਦੇ ਸੁੰਦਰ ਪਹਿਰਾਵੇ ਵਿੱਚ ਛੋਟੇ ਅਤੇ ਵੱਡੇ ਬੱਚਿਆਂ ਨੇ ਸ਼ਾਨਦਾਰ ਕੋਰੀਓਗ੍ਰਾਫੀ ਨਾਲ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਦੀ ਰੌਣਕ ਵਧਾਈ ਬੱਚਿਆਂ ਵੱਲੋਂ ਪੰਜਾਬੀ ਸੱਭਿਆਚਾਰ ਦੀ ਝਲਕ ਪੇਸ਼ ਕਰਦਿਆਂ ਭੰਗੜੇ ਅਤੇ ਗਿੱਧੇ ਦੀ ਪੇਸ਼ਕਾਰੀ ਨਾਲ ਸਮਾਂ ਬੰਨਿਆ ਗਿਆ ਇਸ ਮੌਕੇ ਸੰਬੋਧਨ ਕਰਦਿਆਂ ਮੁੱਖ ਮਹਿਮਾਨ ਵਿਧਾਇਕ ਡਾਕਟਰ ਕੁਮਰ ਵਿਜੇ ਪ੍ਰਤਾਪ ਸਿੰਘ ਅਤੇ ਚੇਅਰਮੈਨ ਪ੍ਰਮੋਦ ਪਾਟਿਆ ਨੇ ਬੱਚਿਆਂ ਵੱਲੋਂ ਪੇਸ਼ ਕੀਤੇ ਗਏ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਦੀ ਸ਼ਲਾਘਾ ਕੀਤੀ ਉਥੇ ਉਹਨਾਂ ਸਕੂਲ ਦੀ ਮੈਨੇਜਮੈਂਟ ਅਤੇ ਸਟਾਫ ਦੀ ਵੀ ਤਾਰੀਫ਼ ਕੀਤੀ। ਉਹਨਾਂ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਪੜ੍ਹ ਲਿਖ ਕੇ ਚੰਗੇ ਮੁਕਾਮ ਹਾਸਲ ਕਰਨ ਅਤੇ ਜ਼ਿੰਦਗੀ ਵਿੱਚ ਤਰੱਕੀ ਕਰਨ ਦਾ ਸੰਦੇਸ਼ ਦਿੱਤਾ। ਇਸ ਮੌਕੇ ਵਾਈਸ ਪ੍ਰਿੰਸੀਪਲ ਮੈਡਮ ਗੁਰਪ੍ਰੀਤ, ਰਾਜੇਂਦਰ ਸ਼ਰਮਾ, ਕਾਰਾਟੇ ਕੋਚ ਸੁਖਦੇਵ ਸਿੰਘ, ਸ਼ਰਵਣ ਭਾਸਕਰ ਅਤੇ ਮੈਡਮ ਏਕਤਾ ਸਨੇਹ ਸਕੂਲ ਦੇ ਸਟਾਫ ਮੈਂਬਰ ਅਤੇ ਬੱਚਿਆਂ ਦੇ ਮਾਪੇ ਮੌਜੂਦ ਸਨ। ਜੋ ਹਾਂ ਪਾਲਵਿੰਦਾ ਇੱਕ ਚੰਦਨ ਦੀ ਲੱਕੜ वाले जुमा में मेरी सूरत बुलाती तेरे नादे अखर में मेरी सूरत बुलाती तेरे नादे अखर में छेड़ना है सब किस्मत दे ਚਲ ਕੋਈ ਨਹੀਂ ਲੱਗਾ ਵਾ ਤੇ ਸਾਡੇ ਦੋ ਭੈਣ ਭਰਾਵਾਂ ਦੀ ਲੜਾਈ ਕੋਈ ਜੀਸ ਹੁੰਦੀ ਆ ਉਹ ਆਫ ਫੋਨ ਆਹੋ ਭੈਣ ਫੋਨ ਇੱਕ ਤੇ ਚਲਾਉਣਾ ਤਿੰਨ ਜਣੇ ਨੇ ਮੈਂ ਵੀ ਹੱਥੀ ਚਲਾਉਣਾ ਮम्मा ਨੇ ਵੀ ਹੱਥੀ ਚਲਾਉਣਾ ਤੇ ਭਰਾ ਨੇ ਵੀ ਹੱਥੀ ਚਲਾਉਣਾ ਕਲੇਸ਼ ਤੇ ਰਹਿਣਾ ਹੈ बाबू पेड़ है चादर ओढ़े या खड़ा कोई hey, देखो देखो क्या वो पेड़ है चादर ओढ़े या खड़ा कोई बारिश है या आसमान में ¡Gracias!

माता पिता को मैं पूछना चाहूँगा कि आज उन्होंने इन बच्चों की परफॉर्मेंस देख कर क्या लर्न किया इनमें से काफ़ी बच्चे ऐसे थे जो तीन साल के थे उस तो बच्चे चार साल के थे जिन्होंने स्क्रीन पर आकर परफॉर्मेंस की आज का कार्यक्रम आपने देखा जैसा कि श्रीमान महेश्वरी साहब ने आपको बताया बच्चों में टैलेंट की कोई कमी नहीं आप बताइए कमी है तो बताइए कमी है थी? नहीं नहीं अब करना क्या है हमें जिम्मेवारी हमारी होती है कि इनको सेपअप कैसे करना है बच्चों को आगे बढ़ाना कैसे और नेचुरल ग्रोथ इनका कराना और है और जिम्मेवार किसकी है बताइए टीचर की है कि पेरेंट्स की होती है बोलिए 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 टीचर की कि पेरेंट्स की बोलिए दोनों की होती है ये बच्चों का नेचुरल ग्रोथ कराना है और बच्चों को हमें आगे बढ़ाना है आगे ऑस्ट्रेलिया कनाडा जाने के लिए नहीं मैं बार बार बोलता हूँ कि बच्चों को हम पैदा करते हैं बच्चों का पालन पोषण करते हैं और बच्चों का वो पढ़ाते लिखाते हैं और उसके बाद हम क्या करते हैं बाहर बैठ हैं जाओ जी कनाडा जाओ जी ऑस्ट्रेलिया तो ये इंडिया या पंजाब या अमृतसर ठीक है ये कोई इंडस्ट्री नहीं है या बच्चों को पैदा करके पालन पोषण करके पढ़ा लिखा करके किसी और देश में सेवा करने के लिए भेज रहे हैं वहाँ कोई ऐसा नहीं है कि डॉलर फेंका हुआ है आप जाएँगे उठा लेंगे ऐसा नहीं है अपने बच्चों को यहाँ काम कराइए यहाँ के लिए तैयार करिए और ये बच्चे ही आने वाले समय में हमारे देश को आगे लेकर के जाएंगे इन्हीं बच्चों को देखिए आई एस अफसर बनना है इन्हीं को इंजीनियर बनना है इन्हीं को डॉक्टर बनना है इन्हीं को प्रधानमंत्री भी बनना है मेरे बीच चेयरमैन साहब मिश्री साहब श्रीमती मिश्री जी विजय खन्ना जी और मैडमीत टीचर सलान सब यहाँ मौजूद है मैं गवर्नमेंट के लिए समय इसलिए लेना चाहता था कि कुछ शब्द जो कुंवर साहब ने कहे हैं बड़े अच्छे गए हैं कुंवर साहब एक राजनेता नहीं आए हैं अगर हम उनकी डिग्री गिनने के लिए आए ना तो हमें जितना डिग्री गिनेंगे समय कम लग आई आईपीएस एस से लेकर एम बी बी एस से लेकर पी एच डी से लेकर कोई ऐसी डिग्री जो कुंवर साहब ने वो भी आपके जैसे स्टूडेंट थे एक गरीब परिवार थे और आज पूरे देश में या विश्व में इनको लोग जानते हैं इनका सम्मान करते हैं ऐसे ही हमारे मिस्ट्री साहब बैठे हैं इनको भी सेवा में लगन में स्कूल के साथ साथ लोग जानते हैं पूर्व साहब से एक बात हुई थी कि बच्चे ऑस्ट्रेलिया कनेडा जाते हैं आईलैट्स करके मैं समझता हूँ कि यहाँ के बच्चे आईलैट्स करके कनेडा नहीं जाएंगे अगर आप जैसे मंत्री होते अगर आपके इतिहास में बात होती पंजाब में पंजाब में रोजगार नहीं है पंजाब में नौकरियाँ नहीं है पंजाब में इंडस्ट्री नहीं है उसके बारे अगर आप जैसे को मौका मिला होता तो मुझे पता था कि यहाँ रोजगार इंडस्ट्री सब कुछ होता और ये पंजाब के लोग कभी तो बाहर जाने के लिए राजी होते